एक बार फिर से मोर जम्मो मितान व संगवारी मन ला हमर यूट्यूब चैनल मा स्वागत हे। त आप मन बने रहा हमर वीडियो के लास्ट तक। आप मन ला हमन बताबो अपन वीडियो के माध्यम से कि पेंटिंग के कार्य कइसे करथे। हमर वीडियो ल देख के आप मन पेंटिंग के काम कर सकत हव। हमर छोटे भाई ह देख सकत ह आप मन, पीओपी लगाथे, जेला पेरिस कहिथे, जेन ह सेटरिंग म खुबड़ खाबड़ गड्ढा होथे, तेला हमन पीओपी से हमन मरम्मत करथन। आप मन देख सकत ह कि हमर सुनील मिस्त्री, जो कि बाहर के पुट्टी ल लगावत हे, जेन काफी मजबूती बर हमन ला बाहर म एक्सटीरियर पुट्टी, जेके वॉल मैक्स, जेन ह वाटरप्रूफ होथे, त बाहर म हमेशा कंपनी क्वालिटी से ही संबंधित पुट्टी के उपयोग करहा, ताकि लंबा समय तक पकड़ मजबूती बने रहिथे। त देख सकत ह, वॉल मैक्स वाटरप्रूफ हमर मिस्त्री ह बाहर म लगाथे। छत्तीसगढ़ी म कहे गे हे, संगवारी हो, सस्ता रोवय बार बार, महंगा रोवय एक बार। तो कहिथे, पुट्टी लगाए से घर म फिनिशिंग तो आथे, साथ ही काफी लंबा समय तक घर के पेंटिंग से घर के मन बचे रहिथे। त आप मन देख सकत ह, हमर मिस्त्री मन वाटरप्रूफ पुट्टी, जेके वॉल मैक्स, कइसे बाहर म लगाथे, जेन ह लंबा समय तक टिकाऊ व मजबूती रहिथे। बाहर म हमेशा वाटरप्रूफ पुट्टी के ही उपयोग करहा संगवारी हो, जेन ह लंबा समय तक पकड़ मजबूती व घर के शाइनिंग बनाए रखथे। मोर कोती देखत रहे भैया, चटक जहाँ तक चक्कर में। ओती ध्यान मत दे रे। कटे हुई ना तो देख के करना भाई, आराम से। अरे तो हाँ गा, करबे ते आराम से करबे, कुछ तो। कटे हुई छोड़ देना ओती ला। चल, हो गया, हो। त हमन कंपनी क्वालिटी से संबंधित मटेरियल के उपयोग करथन। तैं लगा ना, तैं लगा ना गा, नीचे नीचे ला वो तैं लगा दे, घोड़ी के लो लगा दे। अरे दो लाख की था, एला नहीं की था मैं। दे दी। हाँ, तार हेवय रिक्सी वाला छोड़ दो। त आप मन हमर वीडियो के माध्यम से देख सकत ह, हमन बाहर म एक्सटीरियर वाटरप्रूफ पुट्टी के ही उपयोग करथन, जेन ह काफी लंबा समय तक घर के मजबूती व पकड़ बनाए रखथे। त हमेशा आप मन बाहर म क्वालिटी से संबंधित ही पुट्टी के उपयोग करहा, जेन ह काफी सालों साल तक टिकाऊ होथे। कंपनी क्वालिटी से संबंधित मटेरियल लगाए से आप मन के काम के काफी लंबा तक टिकाऊ होथे, आप मन ला शिकायत के मौका नइ दय।